रहे। और हम बीरन इनसे इतने परेशान हो गए, इतने परेशान कि हम तुम्हें का बताएं। सुन रहे हैं, तुम इनसे हो गए, हम इनसे हो गए, लेकिन क्या वो है? बोलो। कि मोरे गोरी के गणराज, गणराज, ओई को चढ़ी जवानी उतर जावे। मोरे गोरी के गणराज, गणराज, ओई को चढ़ी जवानी उतर जावे। का कह रहे? हम सही कह रहे। अब जे कह रहे गणेश बप्पा को मनाने के मतलब ही कि चढ़ती जवानी उतर जावे। और का? बा नहीं उतरे जब तक उमर नहीं ढले, जब तक कैसे नहीं उतर रही, काय? काय नहीं उतरे? लेकिन सुनो। सुनाओ। कि मोरे बजरंगी महाराज, महाराज, जाइए बन को लक्षण मर जावे। मोरे बजरंगी महाराज, महाराज, जाइए बन को लक्षण मर जावे। इसे विनती कर रहे हैं। बोलो। कि मोय बलम मिलो है सूधा। सूधा है तुम्हें दिखा। बिल्कुल सूधरे मिले। कबे नहीं सूधा खाए। कि मोय बलम मिलो है सूधा, जानत ना कछु मो बूता, ए जानत ना कछु मो बूता। काय? बोलो। सो जो रोज करे मिजाज, हाँ मिजाज। ऐसे को नहीं है तुम सूधरे। पागल हो। सो तो किते बात कर रही, दिन दिन भर बात कर रही। और का? हैं? काय? सो जो रोज करे मिजाज, हाँ मिजाज, ई को चढ़ी जवानी उतर जावे। ओए, गोरी के गणराज, ई को चढ़ी जवानी उतर जावे। लेकिन सुनो, सुनाओ। एक रे बलम मिलो मोय सूधा, और जानत ना कछु मो मूधा। कछु। लेकिन तुम्हारे करम खराब इतने हो गए, काय? बोलो। कि जा मोय काढ़ के हारे, घर में रत दो दो पारे, घर में रत दो दो पारे। आए। सही को नैया शर्म और लाज, लाज, जाइए बन को लक्षण मर जावे। अरे बजरंगी महाराज, महाराज, जाइए बन को लक्षण मर जावे। और बताएं? बताओ। पछतानी ब्याह करा के। काय हो करा? जब पिया की। तुम पर गई उमर की कच्ची। अच्छा। मोए लगत पड़ोसन अच्छी, मोए लगत पड़ोसन अच्छी। नहीं सो एक काम करो कि अपनी पड़ोसन को लुआओ, तैसे जल्दी निकर भी जाओ। तुम खड़ जाओ हमारे घरे, हमें तो अपने घरे रहने। अच्छा। काय? सुनो। सो ई पे गिरतई नइयाँ गाज, हाँ गाज, ओ जे ए मन को लक्षण मर जावे। बोलो। कि पछतानी ब्याह करा के, मोरे पिया पड़ोसन राखे, मोरे पिया पड़ोसन राखे। और करे रोज फोन से बात। रुक जाओ। अब जे कहीं करे फोन से बात का गुड़न से करी जा। नहीं तो हमें बात नहीं करन देने। बात तो फोन ही से होत के नहीं? हाँ, होत तो है, लेकिन तुम तो 24 ही घंटा लगाए रहत फोन है। अबे कितने लगो? काय? 24 घंटा में तो पूरा समय जाओ, तो अबे कहाँ लगो फोन? करे रोज फोन से बात, हाँ बात, इको चढ़ी जवानी उतर जावे, मोरे